तृतीय श्रेणी कुनी कुनी पिला माने आज आम भिडियो तुम साहित्य बही रे थिबा साहाज्यर सुफल ए विषयटी को आज आम भल भाव में पढ़ा और बुझा। तो पिला माने तमाने मध्य भल भाव में पढ़ा चेष्टा कर, भल भाव में पढ़ी मन रखा चेष्टा कर, कहीं ए विषय वस्तु गुड़िक पढ़ले तुमको प्रश्नोत्तर करने सहज हम, जहाँफल किसी भी असुविधा हेब ना। तो पिला माने ता पूर्व तुम मैंने जदि यही चैनल नुआ अच्छ ताहले जल्दी जल्दी चैनल टी सब्सक्राइब कर दियो, ता सहित पाखरे थिबा बेल आइकन को दबाई दियो। तो पिला माने मु जेते बेले भी एही भली वीडियो अपलोड करिबी संगे संगे तमनको पाखु नोटिफिकेशन चल जिवो आ तो माने घरे बसी एही भली वीडियो पाई परिबो। तो पिला माने एबे आमे पढिबा कोन ना साहाज्यर सुफल हला, साहाज्यर सुफल। तो पिला माने आज आमे पढिबा कोन साहाज्यर सुफल। तो पिला माने साहाज्यर सुफल कोन ना आमे जहाकू साहाज्य करिथिबा तार सुफल माने फल फलटा कौन मिलता है। तो पिला माने एबे आमे पढ़िबा बेसी दिनर कथा नुहे। तो पिला माने बेसी दिनर कथा नुहे, अल्प दिनर कथा। सेते बेले बंगलारे अकाल मरुड़ी पड़ी थाए। तो पिला माने केउठारे अकाल मरुड़ी पड़ी थाए ना बंगलारे अकाल मरुड़ी पड़ी थाए। लोके भोकरे आउटु पाउटु होई एणे तेणे भिक मागु थांती, चारियाड़ खाली हाहाकार रे पूर्ण। तो पिला माने बेसी दिनर कथा नुहे, सेतेबेले कौन होइथिला ना बंगला राज्य रे कौन होइथिला ना अकाल मरुड़ी पड़ीथिला। एमिति भी सटाई प्रश्न पड़ी पारे डैश राज्य रे अकाल मरुड़ी पड़ीथिला। तो पिला माने बंगला मन रखिबो, बंगला राज्य रे अकाल मरुड़ी पड़ी थाए। लोके भोकरे आउटु पाउटु होई एणे तेणे भिक मागु थांती। तो पिला माने जेहेतु अकाल मरुड़ी पड़ीथिला, मरुड़ी समय कौन होइथाए ना खाइबा को मिली न थाए, सेतेबेले लोक माने भोकरे आउटु पाउटु होइथांती, जहा फल भिक मध्य मागी थांती। भिक मध्य पिला माने से समय मिलिबा बहुत कष्टकर हो जाइथाए। चारियाड़ खाली हाहाकार रे पूर्ण। तो पिला माने चारियाड़ कौन होइथाए ना हाहाकार रे पूर्ण हो जाए, हाहाकार पड़ी जाइथिला। तापरे देखिबा पिला माने कौन हैला, सेही समय रे दिने पंडित ईश्वर चंद्र विद्यासागर वर्धमान सहरर एक बजार आड़ को जाइथांती। तो पिला माने सही समय रे कौन होइथाए ना दिने पंडित ईश्वर चंद्र विद्यासागर। तो पिला माने ईश्वर चंद्र विद्यासागर कौन करथिले ना वर्धमान सहरर एक बजार आड़ को से जाउथांती। तो पिला माने देखिबा एबे से जिबा समय रे कौन हैला, सामना रे देखिले गोटिए बालक चिरा कना पिंधि तांकरी आड़ को चाली चाली आसुछि। तो पिला माने सेही समय रे कौन से जेते बेले वर्धमान। तो पिला माने एमिति भी सटाई प्रश्न आसी पारे पंडित ईश्वर चंद्र विद्यासागर डैश सहरर एक बजार आड़ को जाउथांती बा जाउथिले। तो पिला माने मन रखिबो वर्धमान सहर है, वर्धमान सहरर एक बजार आड़ को से जाउथिले। सामना रे से कौन देखतिले ना गोटे बालक चिरा कना पिंधि तांकरी आड़ को कौन चाली चाली आसुछि है। से वर्धमान सहर आड़ को आसुथिबा समय रे से देखिले जे गोटे बालकटीए चिरा कना पिंधि तांकरी आड़ को चाली चाली आसुछि, कौन आसुथिबार दृश्य से देखिले। न खाई न पी से रोगिणा देखा जाउछि। तो पिला माने से पिलाटी चिरा कना पिंधिथिबा समय रे से न खाई न पी रोगिणा मध्य देखा जाउछि। पाखकु आसी विद्यासागर को हाथ जोड़ी कहिला, बाबू मते पैसाटिए दियंतु। तो पिला माने से समय कौन है ना जेतेबेले से ईश्वर चंद्र विद्यासागर को बाटरे पिलाटी देखिछि है, से समय पिलाटी कौन करछि ना बाबूंको पाखरु, तो बाबूंको पाखकु आसीछि। तो पिला माने बाबू के ना विद्यासागर को पाखकु आसीछि आ तांको हाथ जोड़ी कहिछि कौन ना बाबू मते पैसाटिए दियंतु, बड़ धर्म हेबो आपणकर। तो पिला माने पिलाटी हाथ जोड़िबा सहित पैसाटिए मागिबा सहित ता सहित पुणी कहूछि कौन ना बड़ धर्म हेबो आपणकर, मु आउ मा दुहे भोकरे अछु। तो पिला माने पिलाटी कहूछि बहुत दुखर विषय एठी जे से कहूछि कौन ना मो मा आ मु दुहे भोकरे अछु, किछि भी खाई नाहु। तो पिला माने देखिबा एठी ईश्वर चंद्र विद्यासागर पिलाटी को किछि पैसा देले कि नाही। तो पिला माने ए छवि रे तमाने कौन पंडित ईश्वर चंद्र विद्यासागर एवं एठी छिंडा लेंकड़ा पिंधिथिबा बालकटी को मध्य देखि पारुथुबे। से किपरि न खाई न पी रोगिणा देखा जाउछि, चिरा लेंकड़ा प्यांट खंडे पिंधिछि। एठी से बाबू को जेतेबेले सामना रे देखिबाकू पाइछि, संगे संगे से बाबू को हाथ जोड़िछि आ कहिछि कौन बाबू मते पैसाटिए दियंतु,
ଆପଣଙ୍କର ବଡ଼ ଧର୍ମ ହେବ ହେଲା। ତାପରେ କହିଛି କ'ଣ ନା ମୁଁ ଆଉ ମୋ ମା ଦୁହେଁ ଭୋକରେ ଅଛୁ। ତ ପିଲାମାନେ ଦେଖିବା ଏଠି ପଣ୍ଡିତ ଈଶ୍ୱରଚନ୍ଦ୍ର ବିଦ୍ୟାସାଗର ପିଲାଟିକୁ ବା ବାଳକଟିକୁ କ'ଣ ପଇସାଟିଏ ଦେଉଛନ୍ତି କି ନାହିଁ। ଯଦି ମୁଁ ତତେ 4 ପଇସା ଦେବି ତେବେ ତୁ କ'ଣ କରିବୁ? ବିଦ୍ୟାସାଗର ତାକୁ ଚାହିଁ କହିଲେ। ତ ପିଲାମାନେ ବିଦ୍ୟାସାଗର କ'ଣ ପିଲାଟି ମୁହଁରୁ ଯେତେବେଳେ ଶୁଣିଲେ କି ପିଲାଟି ତାଙ୍କୁ ପଇସା ମାଗୁଛି, ସେଇଠୁ କ'ଣ ବିଦ୍ୟାସାଗର ତାଙ୍କୁ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଲେ। କାହାକୁ ପିଲାମାନେ? ନା ସେ କୁନି ପିଲାଟିକି ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଲେ। କ'ଣ କହିଲେ ନା ଯଦି ମୁଁ ତତେ 4 ପଇସା ଦେବି ତେବେ ତୁ କ'ଣ କରିବୁ? ବିଦ୍ୟାସାଗର ତାଙ୍କୁ ଚାହିଁ କହିଲେ। ତ ପିଲାମାନେ ବିଦ୍ୟାସାଗର ପିଲାଟିକୁ ଏ କଥା କହିଲେ। ତାପରେ ବାଳକଟି କ'ଣ କହିଲା ଦେଖିବା। ବାଳକଟି ଉତ୍ତର ଦେଲା 2 ପଇସାର କିଛି କିଣି ଖାଇବି, ଆଉ 2 ପଇସା ମାକୁ ଦେଇଦେବି। ତ ପିଲାମାନେ ପିଲାଟି ଏଠି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଉତ୍ତର ଦେଇଛି କ'ଣ ନା 2 ପଇସାରେ କିଛି କିଣି ଖାଇବି। ଯେହେତୁ ସେ ଭୋକିଲା ଅଛି, ଅକାଳ ମରୁଡ଼ି ପଡ଼ିଛି, ସେ କିଛି ବି ଖାଇନି, ତା ମା ବି କିଛି ଖାଇନି, ସେ କହୁଛି ଯେ ମୁଁ 2 ପଇସାରେ କିଛି କିଣି ଖାଇବି ଆଉ 2 ପଇସା ମାକୁ ଦେଇଦେବି। ଆଚ୍ଛା ତତେ ଯଦି 2 ଅଣା ଦିଆଯିବ? ବିଦ୍ୟାସାଗର ପଚାରିଲେ। ତ ପିଲାମାନେ ବିଦ୍ୟାସାଗର ପୁଣି କହୁଛନ୍ତି ଯେ ଆଚ୍ଛା ତତେ ଯଦି 2 ଅଣା ଦିଆଯିବ ତାହେଲେ ତୁ କ'ଣ କରିବୁ? ବାଳକଟି ସେଇଠୁ କ'ଣ କହିଲା ନା ବାଳକଟି କହିଲା ବାବୁ ତାକୁ ଥଟ୍ଟା କରୁଛନ୍ତି। ତ ପିଲାମାନେ ପିଲାଟି ଆଉ କିଛି ନ ଭାବି ସେ ଭାବୁଛି କ'ଣ ନା ବାବୁ ତାକୁ ଥଟ୍ଟା କରୁଛନ୍ତି। ପ୍ରଥମେ ପଚାରିଲେ ତତେ ଯଦି ମୁଁ 4 ପଇସା ଦେବି ତୁ ତାହେଲେ କ'ଣ କରିବୁ? ପୁଣି ଏବେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରୁଛନ୍ତି କ'ଣ ନା ତତେ ଯଦି ମୁଁ 2 ଅଣା ଦିଆଯିବ ତାହେଲେ ତୁ କ'ଣ କରିବୁ? ତ ପିଲାମାନେ ଏସବୁ ପ୍ରଶ୍ନ ଶୁଣି ସାରିବା ପରେ ସେ ଭାବିଲା କ'ଣ ନା ଈଶ୍ୱରଚନ୍ଦ୍ର ବିଦ୍ୟାସାଗର ତାକୁ ଥଟ୍ଟା କରୁଛନ୍ତି ହେଲା। କିଛି ନ କହି ବଡ଼ କରୁଣ ଚାହାଣୀରେ ତାଙ୍କୁ ଚାହିଁଲା। ତ ପିଲାମାନେ ଯେତେବେଳେ କ'ଣ ବିଦ୍ୟାସାଗର ତାକୁ ପଚାରିଲେ ଯେ ଆଚ୍ଛା ତତେ ଯଦି 2 ଅଣା ଦିଆଯିବ ତାହେଲେ ତୁ କ'ଣ କରିବୁ? ତାହେଲେ ସେ ପିଲାଟି ଆଉ କିଛି ନ କହି କରୁଣ ଚାହାଣୀ ବା ଦୟାପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ସେ କ'ଣ କଲା ନା ସେ ବାବୁଙ୍କ ମୁହଁକୁ ଚାହିଁ ରହିଲା। ବିଦ୍ୟାସାଗର ଆଗରେ ଯାଇ ତା ହାତ ଧରି ପକାଇଲେ, ଖୁବ୍ ଆଦରରେ କହିଲେ ଯଦି ପ୍ରକୃତରେ ତତେ 4 ଅଣା ଦେଇଦେବି ତେବେ ତୁ କ'ଣ କରିବୁ? ତ ପିଲାମାନେ ବିଦ୍ୟାସାଗର ଆଗେଇ ଯାଇ କ'ଣ କରିଥିଲେ ନା ସେ ପିଲାଟିର ବା ରୋଗିଣା ସୋଗିଣା ଦେଖାଯାଉଥିବା ସେ ପିଲାଟିର ହାତକୁ ଧରି ପକାଇଥିଲେ ଆଉ କହିଥିଲେ ଖୁବ୍ ଆଦରରେ ବା ଖୁବ୍ ସ୍ନେହରେ ଖୁବ୍ ଯତ୍ନରେ କହିଥିଲେ କ'ଣ ଯଦି ପ୍ରକୃତରେ ତତେ 4 ଅଣା ଦେଇଦେବି ତାହେଲେ ତୁ କ'ଣ କରିବୁ? 4 ଅଣା ବଡ଼ ଚକିତ ଚାହାଣୀରେ ପିଲାଟି ତାଙ୍କୁ ଚାହିଁଲା। ତ ପିଲାମାନେ ସେଇଠୁ ସେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଗଲା। ତ ପିଲାମାନେ ସେଇଠୁ କହୁଛି କ'ଣ ନା 4 ଅଣା, ଏହା ଭାବିକି ସେ ବଡ଼ ଚକିତ ଚାହାଣୀରେ ତ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଜନକ ଭାବରେ ପିଲାଟି କ'ଣ ବିଦ୍ୟାସାଗରଙ୍କ ମୁହଁକୁ ଚାହିଁ ରହିଲା। କିଛି କ୍ଷଣ ପରେ ପୁଣି କ'ଣ ଭାବି କହିଲା ତାହେଲେ ତ ଆମର ବିପଦ ଘୁଞ୍ଚିଯିବ। ତ ପିଲାମାନେ ସେଇଠୁ କିଛି ସମୟ ପରେ ପିଲାଟି ଭାବିକି କହିଲା କ'ଣ ନା ତାହେଲେ ତ ଆମର ବିପଦ ଘୁଞ୍ଚିଯିବ। 2 ଅଣାର ଖାଇବା ଜିନିଷ ନେବି ଆଉ 2 ଅଣାର ଆମ୍ବ କିଣି ବିକିବି, ସେଥିରେ ମୋର କିଛି ଲାଭ ବାହାରି ପଡ଼ିବ। ତ ପିଲାଟି କହୁଛି ଯେ ତ ଯେହେତୁ ଈଶ୍ୱରଚନ୍ଦ୍ର ବିଦ୍ୟାସାଗର କହୁଛନ୍ତି ଯେ ତତେ ଯଦି ମୁଁ 4 ଅଣା ଦେବି ତାହେଲେ ତୁ କ'ଣ କରିବୁ ନା ତାହେଲେ ସେ କ'ଣ କହୁଛି ତାହେଲେ ତ ଆମର ବିପଦ ଘୁଞ୍ଚିଯିବ, 2 ଅଣାର ଖାଇବା ଜିନିଷ ନେବି ଆଉ 2 ଅଣାରେ ଆମ୍ବ କିଣି ବିକିବି, ସେଥିରେ ମୋର କିଛି ଲାଭ ବାହାରି ପଡ଼ିବ। ବିଦ୍ୟାସାଗର ତାକୁ 1 ଟଙ୍କା ଦେଲେ। ତ ପିଲାମାନେ ଏସବୁ ପିଲାଟିର ଏହିଭଳି କଥା ଶୁଣିବା ପରେ ଈଶ୍ୱରଚନ୍ଦ୍ର ବିଦ୍ୟାସାଗର ପିଲାଟିକୁ କ'ଣ 1 ଟଙ୍କାଟିଏ ଦେଲେ। ପିଲାଟିର ଖୁସି କହିଲେ ନ ସରେ। ତ ପିଲାମାନେ ଯେତେବେଳେ ବିଦ୍ୟାସାଗର ପିଲାଟିକୁ 1 ଟଙ୍କା ବା ଟଙ୍କାଟିଏ ଦେଇଛନ୍ତି ସେତେବେଳେ ପିଲାଟି ବହୁତ ଖୁସି ହୋଇଯାଇଥିଲା ଆଉ ତାର ଖୁସି କହିଲେ ନ ସରେ। ସେ ତା ଜୀବନରେ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କେବେ ହେଲେ ଟଙ୍କାଟିଏ ଦେଖିନଥିଲା। ତ ପିଲାମାନେ ପିଲାଟି କେବେ ବି ତା ଜୀବନରେ ଟଙ୍କାଟିଏ ଦେଖିନଥିଲା, ଯେହେତୁ ତାକୁ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ବାବୁ ଟଙ୍କାଟିଏ ଦେଲେ ସେଥିପାଇଁ ସେ ବହୁତ ଖୁସି ହୋଇଯାଇଥିଲା। ସେ ସମୟରେ 1 ଟଙ୍କାର ମୂଲ୍ୟ କିଛି କମ୍ ନଥିଲା। ତ ପିଲାମାନେ ସେଇ ସମୟରେ କ'ଣ ହେଇଥିଲା ନା 1 ଟଙ୍କାର ମୂଲ୍ୟ କିଛି କମ୍ ନଥିଲା, ବହୁତ ଅଧିକା ଥିଲା। ଏବେ କିନ୍ତୁ ଟଙ୍କାକର ମୂଲ୍ୟ କିଛି ବି ନାହିଁ, ଟଙ୍କାକରେ ଅନେକ ଜିନିଷ ମିଳୁଥିଲା। ତ ପିଲାମାନେ ସେ ସମୟରେ ଟଙ୍କାକର ମୂଲ୍ୟ ଏତେ ଥିଲା ଯେ ସେ ସମୟରେ ଟଙ୍କାକରେ ବହୁତ କିଛି ଜିନିଷ ମିଳୁଥିଲା। ତ ପିଲାମାନେ ଏଇ ଛବିରେ ତମମାନେ ଈଶ୍ୱରଚନ୍ଦ୍ର ବିଦ୍ୟାସାଗରକୁ ଦେଖିପାରୁଥିବ, କୁନି ବାଳକଟିକୁ ମଧ୍ୟ ଦେଖିପାରୁଥିବ। ତ ପିଲାମାନେ ଏଠି ବାବୁ ତାକୁ 1 ଟଙ୍କା ଦେଲା ପରେ ସେ କିପରି ବାବୁଙ୍କ ସାମ୍ନାରେ ହାତ ଯୋଡ଼ି ପକାଇଛି ଆଉ ବାବୁ ମଧ୍ୟ ତା ମୁଣ୍ଡରେ କ'ଣ ହାତ ରଖିଛନ୍ତି। ତ ପିଲାମାନେ ଦେଖିବା ତାପରେ କ'ଣ ହେଲା, କୁନି ପିଲାଟି 1 ଟଙ୍କାକୁ ନେଇ ସେ କୋଉ କାମରେ ଲଗାଇଲା।
केते वर्ष बीतीगला विद्यासागर ए घटना को भूलीगले। तो पिलामाने जेहेतु बहुत वर्ष बीती जाइथिला सेथिपाई विद्यासागर ए घटना को भूली जाइथिले। पुणी थरे वर्धमान जीवा पाई सुजोग मिलिला। तो पिलामाने से तांको आउ थरे वर्धमान सहर जीवा पाई सुजोग मिलिथिला। बजार रे 2-3 जण बंधुଙ୍କ साथी जाउछंती। तो पिलामाने से वर्धमान बजार रे से 2-3 जण बंधुଙ୍କ साथी जाउ थांती। सेतिके बेले जणे युवक आसी तांको प्रणाम जणाइला। तो पिलामाने सेतिके बेले जणे युवक आसी तांको प्रणाम जणाइला बा प्रणाम कला। तो पिलामाने से जो युवकटी आउ से छोट पिलाटी नुहे तो तापरे तांको ता निज दुकान भीतर को जीवा पाई खूब अनुरोध कला। तो पिलामाने से जो बालकटी बा युवकटी आसी विद्यासागर को प्रणाम कला, नमस्कार कला। तापरे तांको ता कौन कला ना निज दुकान भीतर को जीवा पाई खूब अनुरोध कला। तो पिलामाने देखिबा तापर कोन हैला, विद्यासागर युवकटी को चाहिए चिन्हि पारिले नाही। तो पिलामाने विद्यासागर पिलाटी को चाहिए किंतु चिन्हि पारिले नाही। से पिलाटी आउ केहि नुहे, से जहा को टंकाटिए देइथिले से होची सेही युवक हैला। जेहेतु बहुत वर्ष बीती जाइथिला सेथिपाई विद्यासागर युवकटी को चिन्हि पारिले नाही। युवकटीर आखि दुईटी लुहरे भरी आसिला। तो पिलामाने युवकटीर आखि दुईटी कौन हला ना लुहरे भरी आसिला। जेतेबेले से किछि खाइबा को पाउ नथिला, जेतेबेले से रोगिणा देखा जाउथिला, जेतेबेले से चिरा लुगा पिंधिथिला, सेतेबेले बाबू जनक कौन करथिले ना ताकू टंकाटिए देइथिले। सेही समय से जेतेबेले गोटिए भल दुकान करिछि हैला बा सेही बाबू जनक आखि सामने देखिबा को पाइछि, सेतेबेले युवकटीर आखि दुईटी लुहरे भरी आसिला। से तांकू एई सहर रे केते वर्ष तळे गोटिए टंका देबा घटना मने पकाई देला। तो पिलामाने से पिलाटी बा युवकटी केते वर्षर कथा से मने पकाई देला बा गोटिए टंका देबा घटना मने पकाई देला। कहिला, आपणकर से टंकारे मु फल किणी बुली बुली बिक्री कली, परिश्रम करी धीरे धीरे मु किछि टंका मध्य जमा कली। पाखरे किछि टंका होई जिबा परे भाबिली केउठी गोटिए जागारे दोकानटीए खोलिबी। सेई टंकारे मु एबे एई दोकानटी करिछि। एहा हेउछि आपणक साहाय्यर फल। तो पिलामाने जेतेबेले ईश्वर चंद्र विद्यासागर पुणी थरे सेई वर्धमान सहर दे जाउछंती, जेतेबेले सेई पुणी टंकाटिए देइथिबा युवक सहित भेटुछंती, सेतेबेले से युवकटी को देखि चिन्हि पारुनाहांती। हठात से युवकटी कौन करिछि ना बाबू को देखिबा परे तार आखि दुईटी लुहरे भरी जाइछि। आउ से ताकू एही समय रे केते वर्ष तळे गोटिए टंका देबा घटना मध्य मने पकाई देछि। कहिला, आपणकर सेई टंकारे मु फल किणी कौन करिछि ना बुली बुली बिक्री करिछि, परिश्रम करी धीरे धीरे मु किछि टंका मध्य जमा कली। पाखरे किछि टंका होई जिबा परे भाबिली केउठी गोटिए जागारे दोकानटीए खोलिबी। सेई टंकारे मु एबे एई दोकानटी करिछि। एहा हेउछि आपणकर साहाय्यर फल। तो पिलामाने ए कथाटी पिलाटी बाबू को कहूछि। तो पिलामाने तापरे देखिबा कोन हैला। तो पिलामाने ए छवि रे तमाने देखि पारुथबो ईश्वर चंद्र विद्यासागर से तांकर बंधु मानक सहित से वर्धमान सहर दे जिबा समय से पिलाटी सहित भेटिछंती। पिलाटी कोन करछि ना तांको चिन्हि पारी तांको आखि पिलाटीर आखि पिलामाने कोन होइछि ना लुहरे ठळ ठळ होई जाइछि। आउ से मने पकाई देइछि जे से बाबू जनक तांको टंकाटिए देइथिले, आउ से टंकाटिए रे से फल किणी बिक्री करिछि, आउ से लाभ पैसा रे गोटिए दुकानटीए करिछि। तो पिलामाने ए सब चित्र तमाने एठी देखि पारुथबो। से दिनर गरीब पिलाटी को गोटिए दुकानर मालिक रूपे देखि विद्यासागरଙ୍କ मन आनंदरे भरिगला। तो पिलामाने पिलाटी मुहरु ए सब कथा सुनिबा परे ईश्वर चंद्र विद्यासागरଙ୍କ मन खुशी रे बा आनंदरे भरिगला। ता पिठी को बारंबार से थापुड़े ताकू धन्यवाद देले। तो पिलामाने बाबू कौन कले ना पिलाटीर पिठी को बारंबार थापुड़े ताकू धन्यवाद देले। युवकटी तांकू दुकान को डाकी नेला। तो पिलामाने युवकटी संगे संगे डेरी न करी बाबू को कौन कला ना दुकान को डाकी नेला। से दिन तार सौभाग्यर दिन विद्यासागर मध्य सेठाकू गले। से चाहुथिले युवकटी केमिति उत्साहित होई आहुरी उन्नति करू, कहार साहाय्य और सहानुभूति को उपयुक्त भावे कामरे लगाइले सेथिरु उत्तम फल मिलिथाए। तो पिलामाने जेतेबेले पिलाटी
ବାବୁଙ୍କୁ କ'ଣ କରିଛି ନା ତାଙ୍କ ହାତ ଧରି ଦୋକାନକୁ ଡାକି ନେଇଛି। ଆଉ ବାବୁ ସେସବୁ ଦେଖି ସେ ବହୁତ ଖୁସି ହୋଇଯାଇଛନ୍ତି। ତାପରେ ପିଲାଟିର ପିଠିକୁ ଥାପୁଡ଼େଇ ଦେଇ ତାକୁ ଧନ୍ୟବାଦ ଜଣାଇଛନ୍ତି। ଯୁବକଟି ତାଙ୍କୁ ଦୋକାନକୁ ଡାକି ନେଲା। ସେଦିନ ତାର ସୌଭାଗ୍ୟର ଦିନ। ବିଦ୍ୟାସାଗର ମଧ୍ୟ ସେଠାକୁ ଗଲେ। ସେ ଚାହିଁଥିଲେ ଯୁବକଟି କେମିତି ସେ ଚାହୁଁଥିଲେ କ'ଣ ପିଲାମାନେ ନା ବାବୁ ଚାହୁଁଥିଲେ ଯେ ସେ ତାଙ୍କ ଦୋକାନକୁ ଗଲେ ପିଲାଟି ଆହୁରି ଉତ୍ସାହିତ ହେବ, ବହୁତ ଆଗ୍ରହୀ ହେବ, ହେଲା, ସେ ଆହୁରି କ'ଣ ଉନ୍ନତି କରିପାରୁ ବୋଲି ସେ ଚାହୁଁଥିଲେ। ସେଥିପାଇଁ ସେ ଦୋକାନକୁ ମଧ୍ୟ ଗଲେ। ତ ପିଲାମାନେ ଏହି ବିଷୟରୁ ତମାନେ କ'ଣ ଜାଣିଲ ବା କ'ଣ ଶିଖିଲ ନା କାହାର ସାହାଯ୍ୟ ଓ ସହାନୁଭୂତିକୁ କ'ଣ ଉପଯୁକ୍ତ ଭାବରେ ଆମେ କାମରେ ଲଗାଇଲେ ସେଥିରୁ ଆମକୁ ଉତ୍ତମ ଫଳ ବା ଭଲ ଫଳ ମିଳିପାରିବ। ତ ପିଲାମାନେ এই ଛବିକି ତମାନେ ଦେଖିପାରୁଥିବ ବାବୁ କିପରି ପିଲାଟିର ଦୋକାନକୁ ଯାଇଛନ୍ତି ଆଉ ବହୁତ ଖୁସି ମଧ୍ୟ ହୋଇଯାଇଛନ୍ତି। ତ ପିଲାମାନେ ଏବେ ତମାନେ ବୁଝିପାରୁଥିବ ସାହାଯ୍ୟର ସୁଫଳ ମାନେ କ'ଣ ନା ସାହାଯ୍ୟ କାହାକୁ ଯଦି ଆମେ ସାହାଯ୍ୟ କରିବା ତାହେଲେ ତାର ସୁଫଳ ବା ଭଲ ଫଳ କ'ଣ ମିଳିଥାଏ। ତ ପିଲାମାନେ ମୁଁ ଆଶା କରୁଛି ନିହାତି ଭାବରେ ତମାନଙ୍କୁ ଏହି ବିଷୟଟି ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ତମାନଙ୍କୁ ଏହି ବିଷୟଟି ଭଲ ଲାଗିଥିବ ତାହେଲେ ନିହାତି ଭାବରେ ଲାଇକ୍, ସେୟାର, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଜମା ବି ଭୁଲିବନି। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ।